दस्ता गार बेदा अदल टोपी त्यार बेदा अदल मैये सूबेदार गर्द नानी थंग में यार अदल मैये सूबेदार गर्द नानी थंग में यार शीशन दस्ता गार बेदा अदल टोपी त्यार बेदा शीशन दस्ता गार बेदा अदल टोपी त्यार बेदा अवे समये सूबेदार गर्द नानी थंग में यार अवे समये सूबेदार गर्द नानी थंग में हार टोपी त्यार बेदा शीशन दस्ता गार बेदा हवे से टोपी त्यार बेदा हवे समये सूबेदार गर्द नानी थंग में यार हवे समये सूबेदार गर्द नानी थंग में हार यूट्यूब चैनल एजाज अली गरानी व्हाट्सएप नंबर 030032658883 राडो वाटे दस्तानी हवे समये जमींदार राडो वाटे दस्तानी राडो वाटे दस्तानी हवे समये जमींदार राडो वाटे दस्तानी हवे समये जमींदार अदल मैये सूबेदार गर्द नानी थंग में यार हवे समये सूबेदार गर्द नानी थंग में यार शीशन दस्ता गार बेदा हवे से टोपी त्यार बेदा शीशन दस्ता गार बेदा हवे से टोपी त्यार बेदा हवे समये सूबेदार गर्द नानी थंग में यार हवे समय